रावलपिंडी पाकिस्तान फतह 2 गाइडेड रॉकेट सिस्टम जो कामयाब तजुर्बो करे वरितो आहे। फतह 2 इंतहाई वेझो खां हदफ़ खे निशानो बनाइण जी सलाहियत रखे थो। ISPR मूजिब 400 किलोमीटर जी रेंज सां फतह 2 गाइडेड रॉकेट सिस्टम जो कामयाब तरबियती तजुर्बो कयो वियो आहे। फतह 2 जदीद नेविगेशन सिस्टम, मुनफरिद रफ़्तार ऐं क़ाबिल तदबीर ख़ुसूसियतुनि सां लैस आहे। फतह 2 कंहिं बि मिसाइल डिफेंस सिस्टम खे शिकस्त ॾियण जी सलाहियत रखे थो। ISPR मूजिब फतह 2 पाकिस्तान खे जी आर्टिलरीज़ डिवीज़न में शामिल कयो पियो वञे। रॉकेट सिस्टम पाक फ़ौज जी रिवायती हथियारनि जी पहुच खे अपग्रेड कंदो। तजुर्बे जो मक़सदु लॉन्च जे मशक़नि ऐं तरीक़ेकार खे मुकमल करणु हो। पाक फ़ौज जे तर्जुमान मूजिब चीफ ऑफ जनरल स्टाफ ऐं हथियारबंद फ़ौज जे आला आफ़ीसरनि तजुर्बे जो मुशाहिदो कयो। ISPR मूजिब सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी ऐं टिनी हथियारबंद फ़ौज जे सरबराहनि कामयाब तजुर्बे ते मुबारकबाद ॾिनी आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।